जी रह जाता हमारो खाली रोता वे बिंदिया बाली से जी रह जाता हमारो खाली डोना इतना सितम घरे आजा बहलम उठा लाली कसम घरे आजा बहलम उठा लाली कसम उठा लाली कसम presented by Lovely Films Production. उठा लाली कसम Presented by Lovely Films Production. बरसे अखिया से बदरा भीगे अखिया के कजरा हमके छोड़ी के घर में रहेला राजा जी बहरा रहेला राजा जी बहरा बरसे अखिया से बदरा भीगे अखिया के कजरा हमके छोड़ी के घर में रहेला राजा जी बहरा ऐसे ना पावन हो घर जल्दी पियावन हो छछन हटावे उठावा के लाली गाली देवे लकनवा के बाली छछन हटावे उठावा के लाली गाली देवे लकनवा के बाली कुके करे जहरदम घरे आजा बहलम उठा लाली कसम घरे आजा Presented by Lovely Films Production. Presented by Lovely Films Production. आप सुन रहे हैं सिंगर बनी आरती आवाज में। कहोला में हर के दौरा तू का जन राजा बोली बिहारी सोइया दिलना से जिया के माजा दिलना से जिया के माजा कहोला में हर के दौरा तू का जन राजा बोली बिहारी सोइया दिलना से जिया के माजा दुख बुझो बेदर्दी सजन घरे आजा लागता नामन रंगीला राकेश समुझाव लखन प्रेमी रितेश के बोलाव रंगीला राकेश समुझाव लखन प्रेमी रितेश के बोलाव ना तो निकली दम घरे आजा बहलम उठा लाली कसम घरे आजा बहलम उठा लाली कसम रोता रे बिंदिया बाली से जी रह जाता हमारो खाली जाता हमारो राजा रोता रे बिंदिया बाली से जी रह जाता हमारो खाली डोना इतना सितम घरे आजा बहलम उठा लाली कसम घरे आजा बहलम उठा लाली कसम। लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया। मोबाइल नंबर 88 095 65 609।